जांजगीर जिला के बलौदा क्षेत्र के ग्राम पंचायत पंतोरा के किसान मन ग्राम सेवक ले बहुत परेशान हे। बताय जावत हे कि ग्राम सेवक दिलीप टोंडे ह कृषि काम म रिश्वत लिए बिना कोनो ल नइ छोड़त हे। किसान मन बताइन कि ग्राम सेवक दिलीप टोंडे ह हर कृषि कार्य म रिश्वत लेथे। अभी पंजीयन, जैविक खाद, फसल बीमा अउ प्रधानमंत्री किसान सम्मान योजना जइसे जम्मो काम म किसान मन ले 100 ले 500 रुपया लेथे, जबकि ये जम्मो काम ह मुफ्त म होना हे। किसान मन ग्राम सेवक के स्थानांतरण ये गांव ले दूसर जगह करे के मांग करत हे। सहित ना, आथे जो कार्यालय के 6000 सेवा, त तीन बार मोर करा पैसा ले रहिस, लेकिन मोर काम नहीं करिस। आखिर कतना ले रहिस हे? एक बार 100 रुपया ले रहिस हे, एक बार 50 रुपया ले रहिस हे, एक बार 150 रुपया ले रहिस हे। का चीज बर लेथे वो पैसा? अब पता नहीं भैया, अउ काम भी नहीं करिस। तो ये पैसा खाली तोरे करा ले रहिस कि गाँव में सभी झन करा ले रहिस? अब वो मैं अपन बर जानहूँ, कई झन करा ले हे, ओकर बात नहीं है, ओकर बिना तो कामे नहीं हो। सेवक को लेके आए दिन परेशानी रहथन सर, कुछ भी काम करवा के जाथन तो बिना पैसा काम नहीं करे। किसान सम्मान में पैसा लेथे, और अभी पंजीयन में पैसा लीस हे। कतना लीस हे? 100 रुपया, 200 रुपया, ककरो कति इतना बाकी इतना ले लेथे सर। भाई पैसा पैसा होथे, घूस घूस होथे। और फसल बीमा घलो के पैसा, एक्स्ट्रा पैसा लेथे। और जैसे अभी वो आइस हे जैविक खेती हम कर रहे हैं, तेकर बर जैविक खाद देत रहिस हे, जो बतात रहिस हे कि मुफ्त में आय रहिस हे, 100-200 रुपये, मतलब कहना चाहिए 10-20 रुपये देना रहिस ट्रांसपोर्टिंग चार्ज, जेला 100-100 रुपये लेत रहिस। पता तो नहीं रहिस हे कि दवा आप मन के जरिए अभी पता चलत हे। तो जैसे कि मीटिंग होही या फिर हमन पर्सनल भी बुला के ओला बोल सकत हन कि ये काम ह गलत हे और पैसा मत लेवय। जो काम ह फ्री सरकार ह दिए जात हेवय, ओला फ्री ही करय और सबके विकास के लिए जो भी काम आत हे। कहूँगा कि यहाँ जो भी काम होता है, सब इन लोगों को निर्देश देते हैं कि भाई निःशुल्क करो, कोई पैसा वाला तो बात ही नहीं है, है नहीं? जब ऐसा है और उसमें कुछ मिलता है जानकारी और उसका कुछ पहचान रहेगा तो उससे फिर शिकायत आएगा तो हम लोग कार्रवाई करेंगे, उसको लिखेंगे।